तो ये देखा संगवारी हो, ये है बासी, है ना, रात कन के जेन भात बचे रहिस हे, ओला बनाए हन बासी। ओखर साथ में जेन हे सब्जी बनाए हन हमन हा, ये है हमर छत्तीसगढ़ के फेवरेट भाजी, जेन हे तिवरा भाजी दाल के संग में। साथ में जेन हवय एमा बोइर भी डाले हन। ये है मिर्ची, ये है प्याज अउ ये है चटनी, है ना, अचार। तो चलो फिर बहुत बढ़िया से जेन हवय बासी बन के तैयार हे। तो ये हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध नाश्ता हरे संगवारी हो। एला खाए से बहुत ज़्यादा एनर्जी मिलथे। पहले हमन तो बहुत खात रहेन। चलो फिर अब ये है मही। मही म जेन हे बासी के स्वाद ह गजब के मिठाथे। देखो, बोरे बासी के संग में मही डाल के खाना चाहिए। जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज हवय 1 मई, अउ 1 मई को होथे मजदूर दिवस। हर साल होथे मजदूर दिवस, लेकिन ए साल के मजदूर दिवस जेन हे कुछ अलग हवय। अलग के मतलब आप मन देखे होहा, टीवी में देखे होहा, मोबाइल में देखे होहा कि कौन तरीके से, सब जगह तो नहीं, सब जगह तो मजदूर दिवस जेन हे आज जैसे मनात रहिस हे वैसे मनात, लेकिन आज जेन हे हमर छत्तीसगढ़ में जेन हे मजदूर दिवस कुछ अलग तरीका से मनात, मतलब इतिहास बदल गए हवय कि जौन चीज ला जेन हे छोड़त जात रहिस हवय आदमी मन हा, वो चीज ला जेन हे अपनाए ला धरिस हवय। आज जेन हे नई खा रहिस हे ओला कइसे, तो जी हाँ संगवारी हो, आज जेन हवय हमर मुख्यमंत्री जी के आदेश रहिस हे, तो हर घर में, हर कार्यालय में, हर जगह में जेन हवय बोरे बासी के भंडारा लगे रहिस हे, है ना। भंडारा बोल सकते हो आप मन ह, भंडारा करे रहिस हे जगह जगह जेन हवय। कलेक्टर मन के आदेश भी रहिस हे। मैं तो बहुत सारा जगह मन ला देखे हवं, कई झन के स्टेटस में भी देखे हवं। तो हमू मन ह जेन हे, हम तो वैसे बोरे बासी जेन हे खाथन चे, गर्मी के दिन आथे तो, अउ बढ़िया गोंदली के संग में, भाजी के संग में, अउ अमली आमा के चटनी, ओखर स्वाद ही अलग होथे, है ना। तो अच्छा लगिस हवय आज के दिन जेन हा मजदूर दिवस के रूप में मनाइस हे। तो एक मजदूर जेन हे बासी चटनी गोंदली म पेट ला भरथे, वही तरीका से जेन हे आज अधिकारी मन ह भी पेट ला भरिस हवय, है ना, बोरे बासी के संग में। तो उहू मन ला अनुभव होइस होही कि गरीब ह कौन प्रकार से जिंदगी जीथे। तो अच्छा लगिस हे महू ला। तो एक बात अउ कहना चाहत हूँ, सब झन तो बहुत खुशी खुशी जेन हे आज के दिन ला मनाइस हवय, है ना, बोरे बासी खा के आज खुशी होइस हवय। लेकिन हर विभाग खुश हे, लेकिन हमन ह जेन हे बहुत दुखी हन। आप मन सोचियो संगवारी हो कि काबर दुखी हवय, तो दुखी होए के हमर पास कारण हवय, है ना। काबर कि हमरो लिए वादा करे हवय सरकार ह, वो वादा ला कब पूरा करही? सबके वादा ला पूरा करत हवय, सबके मांग ला पूरा करत हवय, तो हमरो मांग ला पूरा कर दे। हमू मन ला जेन हे बेरोजगार करके छोड़ दिए हे, तो आशा जेन हे हमर हवय कि हमन ला रोजगार देही। अब बस आश्वासन दे दे के, दे दे के हमर छत्तीसगढ़ के सरकार ह हमन ला ठगत हवय। तो हम वो कका ला कहना चाहत हन कि हमला ठगव मत, है ना, हमला मत ठगव, काबर जेन ह ठगथे तेन ह ठगा जथे। तो हाथ जोड़ के विनती हे आज मजदूर दिवस म मोर हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री जी ला कि सबके मांग पूरा करत हव, तो हमरो मांग ला पूरा कर दव। हमला बेरोजगार मत छोड़व। हम बेरोजगारी के मार का होथे, ओला हम जानथन, फिर भी हम हंसते हंसते अपन जीवन ला बितावत हन। और घर परिवार कैसे हेवय, हमू मन ला पता हवय। बहुत छोटे से वेतन म हमन ह काम करत रही हन, अउ आशा जेन हे बंधे हुए हे। तो आपसे गुजारिश हवय कि हमन ला जेन हे एकदम से मजदूर बना के मत छोड़ दे हव, बेरोजगार बना के मत छोड़ दे हव, रोजगार दे हव, आसरा हे आपसे। बस यही विनती हे मजदूर दिवस म मोर छत्तीसगढ़ सरकार से। आज लाखों लोग मन ह जेन हे बेरोजगार हवय, हमन ला रोजगार दे रहिस हे, 8 साल, 10 साल सेवा करे हन, सरकारी नौकरी करके हम आगे नहीं बढ़े हन, इतना एजुकेटेड हन हमन ह कि हमर पास डिग्री भी हे, ओकर बावजूद हमन ह वो विभाग म काम करत रहेन कि एक समय हमर आही त हमला शिक्षा विभाग म जेन हे, है ना, वर्ग 3 के नौकरी हमला शिक्षक के रूप में बनाहूँ करके वादा करे रहिस हे, लेकिन आज वादा अभी तक पूरा नहीं होए हे। तो छत्तीसगढ़ सरकार से मोर विनती हे कि हाँ, अपन वादा ला पूरा करव, हमर विश्वास ला मत तोड़व। काबर कि आगे के आगे जेन हे नेता मन ह आथे, वादा कर देथे, वादा करके जेन हे इसने मझधार म छोड़ देथे संगवारी हो। तो हाथ जोड़ के विनती हे मोर जम्मो भाई बहिनी, मोर संगठन के तरफ से आपसे हाथ जोड़ के विनती है कि हमर रोजगार ला वापस करो। मजदूर दिवस में हमन एक मजदूर बन के आपसे याचना करत हन हमन ह कि हमर नौकरी हमला वापस कर दो। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग के शुरुआत जो है हमन ह बासी से करे हन, बोरे बासी से करे हन। देखे हव आप मन ह, हमन तो खाए हन बढ़िया से, है ना। गरीब आदमी के वही काम होथे संगवारी हो, और गरीबी के दलदल में जेन ह हमला छोड़ दे रहिसे, फिर भी मैं बहुत सारा काम ल जेन ही करे हूँ, काबर कि भूख नहीं मरना है, परिवार ल नहीं ऐसे रखना है, हमला कुछ करके दिखाना है। ऐसे करके मैं, आप मन देखे हो, बहुत सारा काम जेन है मैं ह संगठन के रूप में करत आत हूँ और इसे ही करत रही हूँ, सेवा अपन देवत रही हूँ। तो चलो, अब एक बात अउ है, आज जेन है 1 मई को मोर देवर जी के जेन हवय जन्मदिन है, तो बहुत बहुत बधाई हो ओला, है ना। भगवान भोलेनाथ, माता रानी ओकर हर इच्छा पूरा करे और बहुत अच्छा तरक्की करे, अपन परिवार के साथ में खुश रहे। वैसे तो मोर देवर जी बहुत ही अच्छा है, संस्कारी है, हमेशा हमर मन के बात ला, आज्ञा ला के पालन जेन है वो करथे और बहुत ज़्यादा प्रेम दुलार जेन है दे हवय मोला। सबके घर के देवर मन ला देखे, लेकिन मैं अपन घर के जेन देवर है ओकर से बहुत संतुष्ट हूँ, बहुत ही अच्छा है। कभी भी मर्यादा से बाहर जेन है बात कभी नहीं करे है, अपन से बड़े के आज्ञा के उल्लंघन नहीं करे है। ये मोला बहुत ही अच्छा लगथे ओकर स्वभाव में, व्यवहार में। तो हमर परिवार में बस एक मर्यादा ही है, जेकर आज्ञा के पालन जेन है हमन ह करत आथन संगवारी हो, हमेशा जेन है ऐसे ही हमन ह रहे रही। तो चला फिर आज जेन है का का काम करना है, है ना, तो आप मन ह बने रहिहा वीडियो म। अभी तो समय जेन हवय दोपहर से आगे मतलब निकल गए है, शाम होने वाला है, तो शाम के काम बुता जेन है का का करे हूँ आप मन ला मैं दिखात हूँ। तो चलो फिर बने रहिहा वीडियो म, लास्ट तक देखिहा संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट है। तो संगवारी हो, किचन के काम जेन है हो गए हवय, है ना। देखो, और आप मन ला बता रही हूँ, है ना, कि बहुत ज़्यादा मोला परेशानी होथे बर्तन वर्तन साफ करब म, धूप रहिथे वो बाहर में, त ऐसे करके तो ये ला जेन है मोर पतिदेव जेन है लेके आइसे, और ये देखो नल लगाइस हवय, है ना, पानी जेन है निकले के जगह हवय बाहर में, लेकिन नल फिट नहीं हो पाए हवय। तो अभी जेन है बहुत सारा पैसा वैसा भी लग जतिस। तो ये चीज़ जेन है ना, मैं हा, हमन हा जब स्कूल में काम करत रहे हवन ना, तो वो समय जेन है ऐसे ही स्वच्छ भारत मिशन जब चलत रहिसे, तो यही प्रकार से जेन है स्कूल आंगनबाड़ी मन में जेन है हाथ धुलाई के काम होत रहिसे, लइका मन बर जेन है पिए के काम बर भी इस्तेमाल होत रहिसे। तो मैं हा बोले कि चलो ना, यही प्रकार से जेन तैला ला के जेन है फिट करे हन, काम आवत है, बढ़िया है। आज जेन है यही में मैं बर्तन वर्तन धोए हूँ, तो किचन के काम जेन है सब हो गए है। ये देखो आप मन ला, सब पूरा साफ सफाई जेन है हो गए है। और ये मोर हॉल, आप मन देखो, ये देखो कैसे साफ सुथरा। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक हवय। आशा है आप मन ला बहुत अच्छा लगिस होही। अच्छा लगही तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। तो आज के मजदूर दिवस 1 मई को बहुत ही अच्छा से मनाए हन। आशा है आप मन भी मनाए होहा, है ना। गोंदली के संग, पताल धनिया के चटनी के संग, आमा के चटनी के संग, तिवरा भाजी के संग, अउ महिरा खाए होहा। तो कौन कौन खाए होहा, मोला कमेंट करके जरूर बताओ, है ना। बहुत ही स्वादिष्ट लगथे। अउ ये गर्मी के दिन म पेट के लिए बहुत ही फायदेमंद होथे। बहुत सारा गुण जेन हे ओमा हवय, लेकिन आजकल के माहौल म जेन हे लइका मन ह एला भुला जात रहिसे। अच्छा करिस हवय हमर मुख्यमंत्री जी ह जेन हे ये हमर परंपरागत जेन हे खान पान हे ओला आज के दिन परोसिस हे सबके थाली में। अउ खास करके ना फूलकांस के सइकमा, सइकमा ला मैं बहुत जगह देखे हूँ संगवारी हो। सइकमा के उपयोग जब हमन शादी होके आथन ना, तो कौड़ी मन ला, अउ कौड़ी ला तो ऐसे खेलथन, लेकिन रुपया ला डार के, छत्तीसगढ़ के एक गहना होथे रुपया, वो रुपया ला डाल के अउ सिक्का ला डाल के, जेन हे अंगूठी ला डाल के, जेन हे हमन हा रुपया खेलत रही हन, वही जेन सइकमा हे, ओमा जेन हे परंपरागत रूप से खाइसे, कई झन मन ह मिट्टी के बर्तन में खाइसे, बहुत अच्छा लगिस हे। तो चलो संगवारी हो, आज के दिन बहुत ही अच्छा लगिस हवय। तो कैसे लगिस वीडियो मोला कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगही तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब, लाइक अउ शेयर करे ले झन भुलाहव। हमर छत्तीसगढ़ महतारी के मान मर्यादा ला रखे बर बहुत बहुत धन्यवाद हवय। हम सब आभारी हन छत्तीसगढ़ के सरकार से। हमरो विनती ला सुन लहा, यही हमू मन हा, हमरो ख्वाहिश हे। तो मिलबो संगवारी हो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।